बता न तो, कै जुरी लेबे तैं? मोला ना भैया, तैं हा एके जुरी दे दे। अब भैया मत कहि ना तैं हा वो, त का जी कहूँ तोला गा? डउका कहि देबे त तोर काय जाही वो? कुछ कहेस का? नहीं वो, मैं कहत हँव, अगर ना भैया नहीं कहिबे ना त तोला दू जुरी दूहूँ। सही में का गा? हाँ वो, हाँ, दे दे त 10 के। ए पारा ले, ले आ, ए पारा ले, ले जा। दे गा। अपन नंबर देव का वो? भाग रोगहा, चुपचाप चना बुट ला दे ना। ले चना बुट, ले चना बुट, ले चना बुट। एकदम ताजा ताजा, हरियर हरियर। ले चना बुट, ले चना बुट, ले चना बुट। चना बुट वाला हस का भैया? नहीं भाई रे, मैं तो टमाटर, धनिया, मिर्चा बेचत हँव। लेबे ते ना पताल। इतना गला फाड़ फाड़ के चिल्लात हँव मैं, चना बुट ले, चना बुट ले, चना बुट, ऐसे कहि कहि के। जोजवा ठेकला, तोला अभी भी समझ नइ आय मैं का बेचत हँव तेला। सीधा सीधा बता, चना बुट लेबे धन नहीं? गुस्सा काहे होवत हस भैया, मैं तो चना बुट लुहूँ। कतना रे भैया चना बुट जुरी हे? एक ठो चना बुट जुरी तो भाई रे तोर बर 30 रुपया आय। अब बता, चना बुट ले बेचत हस ना भैया, तैं चना बुट के भोरहा म धनिया ल बेचे आगे हवस। साले ला इतना महंगा होगे हवय चना बुट हा। एक ठो चना बुट जुरी ला 10 रुपया में देबे दे दे। एमे ले भागबे धन नहीं ते हटवा। अरे चना बुट में फेंक के मारिहँव तोर माथा ला। हाव, हाव, ले जात हँव। साले ला पता नहीं कोन कलमुहा के सकल देख जाए भिन्ना भिन्ना ले। जेखर बिल देखे मस्त देखे हो रे। हाँ, का लेबे, का लेबे, का लेबे वो? ये दे चना बुट ला ले आए हँव गा। कतना रुपया लगाए हे चना बुट जुरी ला? तोर बर 10 रुपया जुरी तो आय वो। सही में का इतना सस्ता होगे हवय? मोर नंबर ले ले, पूरा सब धरा धा तोला तो वो। अरे कुछ कहेस का गा? कुछ नहीं कहे वो। चना बुट के जुरी सस्ता हे, ऐसे सुने ना तो तोर कान ह बाजत रहिसे। हाँ, महूँ ला उसने लगथे का गा। हाँ, ले बता न तो, कै जुरी लेबे तैं? मोला ना भैया, तैं हा एके जुरी दे दे। अब भैया मत कहि ना तैं हा वो, त का जी कहूँ तोला गा? डउका कहि देबे त तोर काय जाही वो? कुछ कहेस का गा? नहीं वो, मैं कहत हँव, अगर ना भैया नहीं कहिबे ना त तोला दू जुरी दूहूँ। सही में का गा? हाँ वो, हाँ, दे दे त 10 के। ए पारा ले, ले आ, ए पारा ले, ले जा। दे गा। अपन नंबर देव का वो? भाग रोगहा, चुपचाप चना बुट ला दे ना। देत हँव, देत हँव, गुस्सा मत। अले आ, ले जात हँव गा। बेरा रोगहा ह नंबर मांगत हे मोर करा। कुकुर के चुंदी ला रख ले हवय ठाड़ ठाड़। नंबर मांगत हे मोर करा। ले चना बुट, ले चना बुट, ले चना बुट। ले चना बुट, ले चना बुट, टोटा काट ले ठूस। चना बुट बेचाय ला इतना जल्दी चालू होगे हवय गा? अरे, ई समय तो चना बुट बेचाथे रे मोर भाई। हाँ, हाँ, सब ला जानत हन, अपन बाप ला मत सिखा। अबे साले मंदोदरी के छठा औलाद, तोर असन नंगरा साले ह मोर ददा रही रे, हई। अब उसना नहीं कहिथँव गा मैं हा। आगे से सारा बेटा, अब लाइन मत है। कतना लगाए तैं हा चना बुट जुरी ला? 10 रुपया चना बुट जुरी तो आय। त मोला 3 रुपया के दे दे, अउ तोर ठेकला ला 2 रुपया के। एमा 2 रुपया, 3 रुपया चना बुट चालू नहीं होय, सीधा 10 रुपया के हवय। 10 रुपया के लेना हे त ले। काबर नहीं मिलही, काबर नहीं मिलही? हमर गाँव में आए त, हमर गाँव में चना बुट बेचे आए त मोला 3 रुपया के चना बुट दे, अउ मोर ठेकला संगी ल 2 रुपया के दे, मतलब दे। अरे मोर बड़े भैया, मैं तुँहर गाँव में बेचँव या मैं अपन घर में बेचँव, 10 रुपया के स्टार्ट हे, 2-3 रुपया के नहीं मिलय। काबर नहीं मिलही? हमर गाँव में आए त हमला देहे ल परही के दे, मतलब दे। 2-3 रुपया के नहीं मिलय मोर बड़े भैया हो, 10 रुपया के लेना हे त ले लेवा। काबर नहीं मिलही? हमला दे, मतलब दे, अगर नहीं देबे ना त अपन सकल ए मेर मत दिखा। मैं काबर निकलहूँ यार, मोर तो चना बुट बेचना धंधा हे। त महूँ ह नहीं कहत हँव गा के तैं चना बुट मत बेच इसे कहिके। मोला 3 रुपया के, मोर संगी ला 2 रुपया के चना बुट दे दे, तभे तोला चना बुट बेचे ला देबो। अबे साले, तोर ददा नहीं कहे 3 रुपया के चना बुट ला बेचे ला, त तोला 3 रुपया के, तोर संगी ला 2 रुपया के दे दहाँ। तोर ज्यादा नहीं होथे गा? देखा त संगवारी हो ई मन ला, 1-1 फुट के लइका मन ह मोला धमकी देवत हवय। एक थपरा नहीं, एक्के थपरा मारिहँव मूती डरही। अब देख भैया, तैं ओ गाँव के, मैं ए गाँव के हँव। लड़ाई झगड़ा में कुछ नहीं रखा हे। दे 10 रुपया के दे दे, धरे हवँव मैं हा। हाँ, आ ले त, दे। भाई, अउ पैसा कोन दिही रे? खा कांदा ला सारा बेटा, मोरे गाँव में आके मोला धमकाबे तैं हा। चाचा भाग रे ठेकला। अब भाग रे, रुका साले हो। चना बुट ले गया साले हो, मोर पैसा नहीं देहा। रुका, आत हँव तो।